मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। एक घौ तो मोर कोती देख लेते रानी, मैं हो गे हों दीवाना। ऐसे बहुत, मतलब, हर गीत, जाना जाना हे ना, तोर दिल के मोला तीर जाना जाना हे ना। कई झन मैं देखत रहे हूँ, वो तो यार ओकर शकल वैसे नहीं दिखा, वैसे हे। हाँ, करिया हे, बिलवा हे। अरे भाई, करिया बिलवा ल मत देख, छत्तीसगढ़िया करिया हे तो सबसे बढ़िया हे। आप ओकर टैलेंट ला देखव, ओकर मेहनत ला देखव, और आज अमलेश नागेश कहीं न कहीं प्रूव कर दिस कि वो अमलेश नागेश हे। संगवारी हो, अभी छत्तीसगढ़ में का चलत हे, से अगर पूछे जाए तो अभी यही बोले जाही कि ले शुरू होगे मया के कहानी चलत हे। सतीश जैन निर्देशित ये फिल्म हे और अमलेश नागेश, एल्सा घोष स्टारर ये फिल्म हे और बहुत सारा कलाकार छत्तीसगढ़ से हे। तो किशन सेन जी हमर साथ में हे, पूनम जी हमर साथ में हे, तो हमन ये जानना चाहबो कि ये फिल्म ला आप मन देखे हो कि नहीं देखे हो, और देखे हो तो आप मन ला का कुछ अच्छा लगिस और का कहना है एकर फिल्म के बारे में। वैसे हमन तो व्यक्तिगत जाके नहीं देखेन, काबर शूटिंग वूटिंग में बहुत व्यस्तता है, लेकिन आप ही सब के माध्यम से भाई सुहाग जानता सीजी लाइव, वो आपके चैनल है, ये सब के जनता के आंखों से देखेन, आप सब के आंखों से देखेन, बहुत सराहनीय होत हे फिल्म के कि सुपर डुपर हिट है। और काबर अमलेश भाई के क्रेज ही इतना है, बाप रे, कि आदमी ओला देखे बर, ओला ओकर से मिले बर, ओला छुए बर तरसथे। तो और सतीश जैन है ना, जोकर फिल्म डायरेक्टर है, ओकर हर फिल्म एक चुनौती भरा रहिथे और सक्सेसफुल रहिथे। काबर छइहां भुइयां बहुत से फिल्म है जो कि सुपर डुपर हिट है, तो कहीं ना कहीं ओकर जादू आज भी चलत हे। और संगीत, जो संगीत हर कोई ल मजा आथे, सुनील भैया के संगीत है और आवाज़ के, आहा, ओमा के हर गीत ही इतना अच्छा लगथे, बाप रे, जहाँ जाओ खाली जाना जाना हे ना, मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। तो वो देख के इतना अच्छा लगथे कि एक छत्तीसगढ़िया फिल्म ला, काबर अभी लोगन मन देखा साउथ पिक्चर, बॉलीवुड पिक्चर में मोहाय रहिस हे, केजीएफ, पुष्पा राज, ऐसे टाइप से। लेकिन अपन छत्तीसगढ़िया फिल्म, अपन छत्तीसगढ़िया हीरो मन ला देखबे ना, और जो मया दुलार देथे, इतना अच्छा लगथे कि हाँ, कि हमर छत्तीसगढ़िया ककरो से कम नहीं है। कोई साउथ और बॉलीवुड सलमान खान या जो यश है या पुष्पा राज, अल्लू अर्जुन, ओकर से कम ना अनुज शर्मा है, ना मन कुरैशी है, ना करण खान है, ना अमलेश भाई। ये मन साबित कर दिस कि हाँ, छत्तीसगढ़िया हीरो मन भी ककरो से कम नहीं है। क्या बात है। जी। सर, का बोलथे, अमलेश नागेश के बहुत सारा कैरेक्टर है, हाँ, है ना, जो यूट्यूब में करथे, ओमे से कौन सा कैरेक्टर सबसे अच्छा लगथे आपको? अब मोला तो ओकर भैरा काका वाला बहुत पसंद है, और साथ ही साथ जो ओकर जीवन है ना, जो ओकर लाइफ है, संघर्ष है, वो बहुत रहिस हे, और कहीं ना कहीं वो आज दिख गया और छत्तीसगढ़ ला कहीं ना कहीं एक नया हीरो मिल गया। क्या बात, क्या बात। कई झन मैं देखत रहे हूँ, वो तो यार ओकर शकल वैसे नहीं दिखा, वैसे हे। हाँ, करिया हे, बिलवा हे। अरे भाई, करिया बिलवा ल मत देख, छत्तीसगढ़िया करिया हे तो सबसे बढ़िया है। आप ओकर टैलेंट ला देखव, ओकर मेहनत ला देखव, और आज अमलेश नागेश कहीं ना कहीं प्रूव कर दिस कि वो अमलेश नागेश है। और आज कहीं ना कहीं मैं तो ये सब ला मानता हूँ, स्क्रिप्ट कहानी, लेकिन सबसे ज़्यादा ये मानता हूँ कि आज फिल्म देखे बर लोगन जात हे, सिर्फ अमलेश नागेश की वजह से जात हे। क्या बात है। जी हाँ। मैम, आप का कहना चाहो अमलेश नागेश के बारे में, सतीश सर के बारे में? वो तो मैं बताना चाहत हूँ आप मन ला, हमन पिक्चर तो देखे ल नहीं गे हन, काबर कि हमन एल्बम में बहुत बिजी रहे हन, ओकर वजह से इधर उधर कहीं न कहीं बिजी रहे हन। जाबो के सोचत रहे हन, लेकिन हमन खाली टाइम मिलिसेच नहीं, ओकर वजह से नहीं गए। लेकिन क्राउड है, बढ़िया है, अमलेश भैया ल देखे बर बहुत दूर दूर से आत हे, है ना। और इतना सुपर डुपर, मतलब शुरूच के दिन इतना सुपर डुपर हिट होइस ओ पिक्चर हा, तो हमला भी अच्छा लगिस, काबर अमलेश भैया बहुत अच्छा लगथे, कॉमेडी बनाथे, त हमन खुद देखथन, वो दूसरे ला, पब्लिक ला हंसाथे, इतना हंसाथे, जो रोवत रही ना, वो हंस दी, तो ओकर लिए हमला अच्छा लगथे, काबर के हमला अमलेश भैया इतना हंसाथे कॉमेडी कर करके। भैरा कक्का वाला है, हमर एम बना है, बहुत अच्छा है। हाँ, वही भैरा कक्का कैसे भुलावे, मस्त, बहुत अच्छा लगथे ओकर कॉमेडी वगैरह देखे बा। बाकी पिक्चर ला देखे, गाना ल सुने हों मैं, हाँ, पिक्चर ला देखे नहीं गे हों, बाकी दूसरे के मुंह से सुने हों और आप मन के माध्यम से। वो ले शुरू होगे मया के कहानी, वो बहुत अच्छा लगथे। मोरो शुरू होगे मया के कहानी। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एक घौ तो मोर कोती देख लेते रानी, मैं हो गे हों दीवाना। ऐसे बहुत, मतलब, हर गीत, जाना जाना हे ना, तोर दिल के मोला तीर जाना जाना हे ना। और एक वो जो सैड सॉन्ग के बारे में का कहना है आपके? अधिकतर सैड सॉन्ग सुनात हो युवा मन। हाँ, ओमा सैड सॉन्ग है ना, कभू, हाँ, वो बाद में रिलीज करिस, अभी एवीएम चैनल में देखे हों, एक दो दिन पहले ही रिलीज हो, जो कि हर, एमा के मैं बतात हूँ ना, हर गीत हिट है भाई, हर गीत हिट है, जो कि सुनील भैया तो आवाज़ के बहुत ही सुंदर धनी है, ओकर से मीठा, ओकर से सुंदर गीत कोई कोई सिंगर ही हमर छत्तीसगढ़ में गा पाथे। और हर फिल्म में, हर गाना में सुनील भैया के आवाज़ के जादू रहिथे। अब वो है तो फिर गाना इसने हिट रहिथे। जी हाँ। बहुत बहुत धन्यवाद सर, आप दोनों झन के। और संगवारी हो, ये फिल्म ल अभी तक आप मन नहीं देखे तो जरूर देखो। और 30 जून के किशन भैया पूनम साहू जी के घलो फिल्म आत हे, तो आप मन तैयार रहो देखे बर। जीरो बनही हीरो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैमरामैन चंदन के साथ मैं सीजी नरेश।